ये जो तुमन पानी देखत हव, ये पानी में गांव के लोगन मन निस्तारी करत हे। इतना गंदा है, पानी से गंध भी आ रहा है, पूरा जलकुंभी से पट गए है। और गांव वाला मन ह यही पानी में नहाए बर निस्तारी करे मजबूर है। कैसे करत हव इतना गंदा पानी में तुम? का करथन, अइसने नहाथन। नहीं है तो काय कर? काय करबे, नहाबे नहीं त। पूरा गांव ऐसे पानी में? हाँ, नहावत हन हमन, बोर वाला मन अपन बोर में नहावत हन, हमन ई नरवा में नहावत हन, का करबे, हटा हटा के। तो ये मुरेठी गांव के लोगन मन है और ये बताए गिस कि ये जो पानी है, ये पानी जो है 125 उद्योग ले जाथे यहाँ पानी है और वहाँ के जो केमिकल है, वहाँ के जो पूरा उपयोग करे हुए पानी है, वो ये में आथे और यही में लोगन मन ह निस्तारी करे मजबूर है। ये कहाँ, मतलब गंदगी काबर होइस हे, इतना गंदा जो होइस हे, ये वो गेट ह लगे तेकर कारण। का गेट है? वो दे, पानी टंकी गेट ह, ओती लगे नहीं, धार बहती त। डैम बन गया। हाँ, तो वो बंधा गे हे, धार ह चलती त ये बह जाती। हम गंदा पानी में नहाए बर मजबूर हो जाथन। हमर दीदी महतारी मन ला इतना समस्या होथे कि बदबू पानी में वो मन आके वो डौकी में नहाही का जाए। बताए गिस कि यही पानी है, 102 उद्योग या 105 उद्योग जो है ये पानी ला लेगत हे और ओकर जो उद्योग की गंदगी है, जो इंडस्ट्री की गंदगी है, वो सीधा ये पानी में पहुंचा है। यहाँ जगह जगह मोटर लगा ले अपन अपन ले। हाँ, हाँ। यहाँ तक बड़े टंकी बनाए हे, अपन अपन बर मतलब मोटर लगा लगा खींचत हे और एक लोट एक बांगा पानी बर हमन तरसत हन यहाँ। उद्योग आथे तो कहिथे कि उद्योग के संग में विकास आथे कहिके। हाँ। तो तुमन ला लगथे कि तुम्हर गांव के विकास होवत हे कहिके? कुछ विकास नहीं है, विनाश है, विनाश होत पूरा। रुकावट बर क्षमा चाहूँ, बीच में आया हूँ मैं। हाँ, हमन ह पत्रकारिता अलग ढंग से करत हन। पत्रकारिता तो बहुत लोगन मन करथे, लेकिन हमन ह ग्राउंड पे पहुँचथन और ग्राउंड स्टोरी दिखाए के काम करथन, लोगन मन के समस्या ला दिखाए के काम करथन। जे समस्या ला लोगन मन के कोई अउ मीडिया चैनल नहीं दिखाए, वो समस्या ला हमन दिखाए के काम करथन। ये बहुत सारा रिसोर्स के जरूरत पड़थे, बहुत सारा आर्थिक समस्या से हमन ला कई बार गुजरे ल पड़थे। आप मन चाहत हो कि हमन ऐसे स्टोरी लोगन मन के समस्या ला दिखात रहन, छत्तीसगढ़ के हर वो समस्या ला सरकार तक पहुंचाए के काम करन, तो आप मन हमर मन के मदद कर सकत हो। नीचे क्यूआर दिए हुए, वो क्यूआर में आप मन 1 रुपये से लेके जितना रुपया लगत हे आप मन ला, वो मदद आप मन कर सकत हो, ताकि हमन ऐसने समस्या ला लोगन मन के छत्तीसगढ़ के हर हिस्सा में पहुंच के दिखा सकन। जोहार, मैं योगेश यादव। रायपुर से लगभग 30 से 40 किलोमीटर दूर है मैं जे गांव में हूँ, गांव के नाम मुरेठी है। और ये जो तुमन पानी देखत हव, ये पानी में गांव के लोगन मन निस्तारी करत हे। इतना गंदा है, पानी से गंध भी आथे, पूरा जलकुंभी से पट गए है। और गांव वाला मन ह यही पानी में नहाए बर एमे निस्तारी करे मजबूर है। गांव वाला मन पिछले कई साल से, मतलब कई दशक से बोल सकत हन, विरोध करत हे कि भैया ये जो गंदगी है एला साफ कर दे जाए। काबर कि बताए गिस कि यही पानी है, 102 उद्योग या 105 उद्योग जो है ये पानी ला लेगत हे और ओकर जो उद्योग की गंदगी है, जो इंडस्ट्री की गंदगी है, वो सीधा ये पानी में पहुंचाथे। यही कारण से जो है गांव वाला मन ह अब मजबूर हो गए हैं कि अब पूरा पुरजोर से विरोध करा। गांव वाला मन के आज भी सुन नहीं जाथे। गांव वाला मन बतात रहिसे कि अभी तक जो है कई जानवर हैं मर गए फंसे के कारण से, जलकुंभी में फंसे के कारण से। गांव वाला मन भारी आक्रोश से अपन गांव में पहुंचे हैं। का नाम दाई तोर? पुष्पा। कैसे करत हव इतना गंदा पानी में तुम? का करथन, अइसने नहाथन। नहीं है तो काय कर? काय करबे, नहाबे नहीं त। पूरा गांव ऐसे पानी में? हाँ, नहावत हन हमन, बोर वाला मन अपन बोर में नहावत हन, हमन ई नरवा में नहावत हन, का करबे, हटा हटा के। तो भारी बरसात भी है तो। बरसात त काय करबन भैया, कहाँ जाबन त को नहाए बर? त मजबूरी कारण तो नहाए ला पड़ही। ऐसे कब से हो गए दाई, कितना समय हो गया लगभग इतने गंदगी में तुमन रहत हो? साल 2 साल हो गए हे। तब से देखत हन, हाँ। और ये कहाँ, मतलब गंदगी काबर होइस हे, इतना गंदा जो होइस हे, ये वो गेट ह लगे तेकर कारण। का गेट है? वो दे, पानी टंकी गेट ह, ओती लगे नहीं, धार बहती त। डैम बन गया। हाँ, तो वो बंधा गे हे, धार ह चलती त ये बह जाती। वो बंधे त कहाँ बही हे? हाँ, हाँ, हाँ। तो अभी तक जानवर वानवर तको मरे गे का? हाँ, डूब के मर गे हे। कुत्ता उत्ता भी डूब के मर गे हे। कत्ता कन जानवर मरे? अब ओतेक ला गिनती नहीं लगा सकन अब, हैं? ऐसे कौन गिनती लगा सात, आठ, नौ भैंसी मरे रहिस का रहे हो ना तुमन? हाँ। एक साथ में। हैं? हैं? ये बताइए। एक साथ। एती आ जा सियान। हाँ, कत्ता कन भैंसी मर गे रहिस? 10 भैंस मरे थे। एनीकट में फंस कर। एनीकट में फंस के मर गे रहिस? 10 ठो। ऐसे? काबर, मतलब, एमे लगातार जो भैंसी है ना, आथे एमे? लगातार के पानी के चलते जाएगा ना, हाँ, पानी पीने के लायक भी नहीं है। भैंस तो पानी में रहने वाला है। हाँ, हाँ। भैंस तो पानी में डूबने वाला है ना, हाँ, गैया तो नहीं डूबता है। हाँ, हाँ। आया था, फंस कर मर गया सब। ऐसे? हाँ। तो मुआवजा वावजा मिलिस? मुआवजा दिया था वही 6.5 लाख। 6.5 लाख मुआवजा मिले रहिस हे। बहुत विरोध करे के बाद हो। विरोध करने के बाद तो आधा नहीं दिया है। मेरे को कम से कम 12-13 लाख का जानवर खत्म हुआ था। मतलब भैंसी हे, 12-13 लाख के भैंसी हे तोर। हाँ। और जो कंपनी ह मुआवजा दिसे तो वो आधा भी नहीं दिसे। आधा 6.5 लाख दिया था। ऐसे? हाँ। तो अभी तुमन विरोध नहीं करत हो का? इतना गंदा पानी विरोध तो हर साल हो रहा थे, हर साल विरोध हो रहा है। गेट को बंद मत करो, गेट को बंद मत करो, पर कर देते बंद, बंद आकर। तब बंद करे के वजह का हे? काबर बंद करथे? मनमानी एला चले ना वही लोग का। है? मनमानी है वही लोग का। बंद काबर करथे गेट ला जो है? का है यहाँ, मोर नाम उमेश कुमार निषाद है, मैं सरपंच प्रतिनिधि ग्राम पंचायत मुरेठी है। हाँ। और एला बंद करे के के वजह है कि यहाँ के पानी है 125 प्लांट में जाथे, और गेट ला बंद करथे तभे पानी जब रुकथे, रुके के कारण यहाँ से इंटैक वेल बने हुए तीन ठो। हाँ, हाँ। तीनों इंटैक वेल से पानी सप्लाई होथे आसपास के जितना सिलतरा बेल्ट हमार कंपनी है, हाँ, हाँ। 125 प्लांट लगभग है, ठीक है, ओमा पानी सप्लाई होथे। मैं 12वां महीना में एक शिकायत लिखित में करे रहूँ, मोर पास है भाई, सबो कापी ल मैं रखे हूँ संभाल के। आप मन देख सकते हो, मैं देख कलेक्टर रायपुर ला दे रहे हूँ, जल संसाधन विभाग ला दे रहे हूँ, उद्योग विभाग ला दे हूँ कि भाई ये गेट ला बंद करथव त हमर समस्या चालू हो जाथे, हम गंदा पानी में नहाए बर मजबूर हो जाथन। हमर दीदी महतारी मन ला इतना समस्या होथे कि बदबू पानी में वो मन आके वो डौकी में नहाही का जगह, उद्योगपति के बाई मन नहाही का, हैं? ओकर लोग लइका आके पानी सूंघही जगह बदबू ला। ये स्थिति है। और मैं सबो जगह थक हार के मैं हा आज आप मन के सहारा लेवत हूँ ताकि मोर जो दिल के भड़ास है वो निकले, वो सरकार तक जावे। काबर तकलीफ में जियत मुरेठी वाला मन। और पानी भी एकरे सेती डैम ला बंद करथे कि ताकि कंपनी ला पानी दे सके, भले गांव वाला पानी मत मिले। मतलब तुम्हर गांव हा 105 उद्योग ला पानी देथे, लेकिन 125 गांव उद्योग। 125 उद्योग ला पानी देथे तुम्हर गांव वाला ना, लेकिन खुद जहर ला पिए मजबूर हो गया हो। है? हाँ। ई हाल नहीं है। हाँ, हाँ। मतलब तुम्हर पानी अब जहर बन गया है। मतलब इतना भयंकर टाइप के गंदा पानी है यहाँ कि ये पानी जो है अब जहर बन गया है। इतना गंध आथे पानी से, जेका बताना भी बहुत मुश्किल है। ये सब ये लेटर है, इनमें लिखाए हुए है कि 125 उद्योग जो है, एला जो है यहाँ से पानी मिलत है। और यहाँ से तो 125 उद्योग ला देवत है। हमारे एक ठो निस्तारी बर तालाब भी है, आप मन देखे हो कंपनी से लगे हुए। हाँ। वहाँ सूख गए तालाब है, मैं एक ठो वीडियो भी डाले रहे हूँ अभी अभी। हाँ। वो तालाब सूख गए, ओकर बर पानी नहीं दन कहाथे। ऐसे स्थिति है। वो उद्योग के हमर पानी ला उद्योग बर चाहिए, और हमन ला पानी नहीं दन कथे। उद्योग का पानी नहीं दन कहाथे। हाँ, मना करत हमन ला कि पानी नहीं दे सकन की। मतलब कुल मिला के जतना उद्योग है, हाँ। ते हा तुम्हर मन के शोषण करे में लगे हुए हैं। पूरा शोषण करत है, पूरा शोषण होवत है। दीदी, एती आ जाओ तुमन, हाँ, एक कोत आ जाओ सबके सब तीर में, तुमन एती हो जाओ बहनी, ठीक है। कभू शिकायत विकायत करे हुए का तुमन? हाँ, आंदोलन वांदोलन करत हव कि भैया हमन ला पानी, हमार पानी जो है ओला सही करो कि तुमन? जरूरत पड़े तो आंदोलन भी करबो, शिकायत कर चुके हैं। हाँ? शिकायत तो हर बार चलत ना। शिकायत हर बार चलत है। हर बार चलत शिकायत। एकर से बहुत समस्या होत होही तुमन, पूरा जीवन बहुत है। समस्या जीवन में बहुत है। ये तो पूरा जीवन ला बर्बाद कर दी है। तुमन 80 साल जीना है, तेला 60 साल नहीं जी सको तुमन तो। 60 साल, 40 साल जीना मुश्किल है पानी में नहा के। 40 साल जीना मुश्किल है नहीं? मुश्किल है। मतलब कैंसर वैंसर टाइप की बीमारी हो जी है तो इसमें में। है ना? हाँ? बीमारी बढ़बे करही गंदा पानी से। गंदा पानी में बीमारी बढ़बे करही। चर्म रोग के भी शिकायत है। चर्म रोग की शिकायत आथे? हाँ। पानी से चर्म रोग की शिकायत है बहुत। ऐसे? तो गांव के युवा मन हा का करत हो एकर बर? ये अतना गंदगी हो गया तो तुहर मन तरफ से का करे जात? अभी हमन ये दे शिकायत करत हन, आवेदन करत हन, निवेदन करत हन, हाँ। नहीं होई तो ई इंटेक वेल बंद करबो सबो के गांव वाला, तब ओमन झकमारी करही साहब। ऐसे प्यार से में समझ नहीं आथे मन ला। ऐसे उद्योग आथे तो कहिथे कि उद्योग के संग में विकास आथे कहिके। हाँ। तो तुमन ला लगथे कि तुम्हर गांव के विकास होवथे कहिके? कुछ विकास नहीं है, विनाश है, विनाश होत पूरा। विकास नहीं है, विनाश है। अब काय करबो, पूरा गांव वाला जाके बंद करबो, तब ओमन आके जाके कुछ करही उपाय, तब नहात बनही जा गंदा पानी में नहात हन तब। मजबूर है आज पूरा, काबर खड़े है मन, अपन यथास्थिति बताए बर खड़े है जगह। कतना साल हो गए गंदा पानी ला तुमन झेलत है इसने? भाई? 20-25 साल हो गए। कंपनी बने के साल के हो गए। 25 साल हो गए भाई कंपनी फिलहाल बने। 2 साल ज्यादा गंदगी 2 साल ज्यादा गंदगी। गंदगी भी 2 साल और ज्यादा है। तो जो ये 2 साल लगे। तो ये जो पर्यावरण विभाग है, वो मन कभू साफ सफाई करिस का? कोई करवाई नहीं, कोई करवाई नहीं, कोई करवाई नहीं, लिपा पोती बस, कुछ करवाई नहीं है। आज तक कोई कार्रवाई नहीं करवाई। देखे बर नहीं आए थे, शिकायत तो दिखा दो ना, मैं देखे बर नहीं आवत है। कहाँ कहाँ शिकायत नहीं दूँ, विधायक तीर दे, कलेक्टर तीर दे, अउ कहाँ दे, जल संसाधन विभाग में दे, पर्यावरण विभाग में दे। तो काय यहाँ जब मुखिया के लेटर पैड के शिकायत लो नहीं सुनत है, जेन गांव बर बने है कि गांव समस्या ल उठाई, वहाँ शिकायत दी तब कुछ एक्शन होई के, तो ओकर लेटर ला नहीं सुनत है सरकार है, तो काकर से उम्मीद रखबो हमन? कैसे बाबा, कैसे? ये तो भारी भयंकर टाइप के स्थिति है, बहुत जल्दी तो मर जाओ इसने में तो। वो तो स्वाभाविक है, सीधे से मरना तो मरना है, हमर मन के तो उही लिखे, मरे के लिखे, तो हमन मरबे करबो का। जब बार बार बोल बोल के हम थक गए, कई बार हो गए शिकायत पर, हर चीज पर, और ये मुरेठी तो बने में नहीं है, ये कम से कम यहाँ से नापबे ना, पूरा पठाई दी, बेंद्री तक ले पूरा भरा इसने, पूरा जलकुंभी है। ऐसे? बेंद्री तक के पूरा, मतलब यहाँ से कम से कम 15-20 किलोमीटर। मतलब एक गांव के दर्द नो आए हैं। पूरा, पूरा मतलब जितना ये लाइन से लगे। ये डैम से जितना भी ऊपर में गांव है ना, हाँ। सब मन ही परेशानी है, सब ही परेशानी, सब लोग। बंद होते ना, हाँ। तो दर्द है ना, यही चालू होता है, तो ये तो बढ़ता है, गर्मी जितना ही इसके पत्ते पहुंच जाते हैं, जैसा गर्मी आता है ना, हाँ, वैसा फैलता है। हाँ। और जो गेट बंद होता है ना, तब इधर स्टॉक में रुक जाता है, क्या करेंगे? और एक बात लगा, गेट अगर खुले रहेगा ना, ऐसा नहीं होगा, साफ रहेगा। मतलब पानी जब बाहर रहेगा, पानी निकल वो सब निकल जाता है। तब गंदगी नहीं होगा। नहीं रहेगा। ऐसे। और जैसे गेट बंद होथे ना, तो पंप चालू हो जाथे मन। हाँ। और गेट चलत रहिथे ना, पानी यहाँ साफ होवत रहिथे ना, तो गंदगी कम रहिथे। उद्योग की गंदगी मन तको ही मन में आथे का? हाँ, ये नाला, नाला। ये एसिड पानी ना, केमिकल पानी, तो उहें के पानी है। पूरा प्लांट के पानी है। पीला पीला पूरा गाड़ी मोटर जो कुछ भी सब धोवत हे, पूरा सब। आगे से मतलब कॉन्ट्रैक्ट है नहीं में। हाँ, हाँ। जितना भी कंपनी के प्रदूषित पानी ना, वो केमिकल टेमिकल सब टोटल मिला के यही खरून, एक खरून, एक नाला में, नाला में, नाला के बाद ये नदिया में आ जाथे पूरा। ऐसे? हाँ, पूरा टोटल समझ जा, पूरा कंपनी के। मतलब तुमन पूरा जतना उद्योग बने हे, तेकर गंदगी ला पियत हव, खात हव, हाँ, हाँ। ऐसे? हाँ। नहीं का? हाँ। ये तो अभी बच्चा है, अभी 15-20 दिन के बाद आकर देखना, इसके बाद कितने बार फैल जाएगा। हाँ। ये तो अभी बच्चा है। ये जो ऐसे ये जलकुंभी जो है बहुत छोटे छोटे। छोटा बच्चा है। हाँ, हाँ। 15-20 दिन के बाद आकर देखना कि कितना बड़ा बड़ा हो जाएगा। और भयंकर स्थिति हो जाएगी। हाँ। ये ज्यादा तो अंदर घुस नहीं पाएगा। अभी तो इतना गंद आथे, तुमन नहात हो कैसे में फिर? मजबूर है। क्या करेंगे? मजबूर है, नहाए बर का करबो? हाँ। पानी चाहिए तो नहाबो का मैं। पिए के पानी का व्यवस्था है यहाँ? पिए के पानी भी तकलीफ है। है? एक पानी भी व्यवस्था नहीं है। बोर खनाए थे तो बोर यहाँ के पानी ला एक पानी भी व्यवस्था नहीं है। यहाँ पिए के पानी भी बहुत तकलीफ है। यहाँ जगह जगह मोटर लगा ले अपन अपन ले। हाँ, हाँ। यहाँ तक बड़े टंकी बनाए हे, अपन अपन बर मतलब मोटर लगा लगा खींचत हे, और एक लोट, एक बांगा पानी बर हमन तरसत हन यहाँ। मतलब पिए के पानी के तकलीफ है, नहाए में जहर में नहात हो तुमन। दोनों में तकलीफ है। हाँ। पूरा मतलब यहाँ ना वाटर लेवल गिर रहा है। मैं अभी रिसेंट में 2 महीना में दू ठो बोर करा चुके हूँ। हाँ, हाँ। पंचायत द्वारा। पंचायत द्वारा 2 महीना में दू ठो बोर हो चुके हैं। एक ठो 500 फीट करा, एक ठो 450 फीट, दोनों सूखा निकले। सूखा निकले के कारण यही दे कंपनी के पानी ओती जावत है। नदिया किनारे, नदी किनारे होके हमारे यहाँ स्थिति ऐसे हो गए है, इमरजेंसी लग गए है, पानी नहीं निकल पात बोर करा से। ये स्थिति है, तो लोगन कैसे जी आगे? घुट घुट के जियन। कैसे गो बाबा, कैसे करू तुमन का इसने में? हमन कैसे करबो ना, तुही मन तुही मन बताओ, तुही मन रहा साथी है। अब ते देख के जात हस स्वयं। हाँ। है नहीं? स्वयं जब देख के जात हस तो तो एक बार आंदोलन करना चाहिए। अभी तक हमन सुने नहीं है तुमन, तुम्हारे गांव वाला मन कोनो आंदोलन करे कहिके। लेकिन मैं तो कहता हूँ भाई कि इतना जहर में तुमन रहत हो, ये जहर में तुमन नहात हो, ये पूरा केमिकल वाला पानी, फैक्ट्री के पानी में, तुम्हारा तो आंदोलन में बैठ जाना चाहिए अभी तक। आंदोलन नहीं करन का, गेट बंद करबो सीधा, हाँ। तो बैठबो वहाँ पर, तब समझ में आही। ऐसे? हाँ, यहाँ इंटकवेल ला बंद करे लगही, वही आंदोलन हमर, वही जगह बैठबो हम सबके सब गाँव वाला। ऐसे? जब तक ये सफाई नहीं करके दी, हमर व्यवस्था करके नहीं दी, पिए के पानी, शुद्ध पानी नहीं दी तब तक। ऐसे तब तो कोई तारीख तय करा दो कि भैया अतना दिन तक हमर मांग पूरा नहीं होही, तब मांग जब पूरा नहीं होही तब हमन फिर आंदोलन में बैठबो, ऐसे या गेट ला बंद करबो, ऐसे कोई तारीख तय कर। एक हफ्ता में गेट तो बंद होए के कारण ये सब चीज आथे। हाँ, हाँ। जब गेट बंद होथे ना, तब जाके ये परेशानी होथे। ऐसे और गेट जब खुला रहिथे ना, तो ऐसे कोई परेशानी नहीं नहीं, तब पंप हाउस ला बंद करबो, ऐसे कि तुम्हार कोई प्लान है का कि ये अतना दिन में और मांग पूरा नहीं होही? अगर एमा कुछ भी एक्शन नहीं करही सरकार ह, हाँ। चाहे उद्योगपति मन, तो जरूर पूरा गांव वासी मन यहाँ बैठबो, अगर पंप हाउस ला बंद करके, तब ओला समझ में आही पानी का जरूरत है। जब उमन पानी किल्लत में मरही ना, जैसे हमन पानी के लिए तरसत हन, प्लांट चलाए बर पानी के लिए तरसी, तब हाँ, तो तुम्हार पानी जाना बंद होही तो प्लांट बंद हो जाही ओकर। प्लांट बंद हो जाही तबे तो तुम्हार सुनही का, नहीं तो कहाँ सुनही हो? सुनही ओकर तो वो सबो मिलत हे। ओला सबो मिलत हे। पानी, हाँ। बने बने ठीक ठाक पैसा कमाथे। हाँ। अच्छा खासा पैसा कमाथे, हाँ। तुमन जहर में जिए मजबूर हो। हाँ, का करबे त? पैसा कमाथे और नौकरी के भी ठिकाना नहीं है। गांव के पढ़े लिखे आदमी मन नौकरी में जाथे ना, नौकरी भी पूरा शोषण है, समझो। ऐसे मतलब कंपनी का आदमी है, कंपनी में गांव का आदमी ला रोजगार नहीं मिला। रोजगार नहीं रहे। बाहर के लेथे, गांव के नहीं। है? पढ़े लिखे ना, डिग्री वाला वो नहीं देवत। यहाँ कंपनी में और गांव के रेजा जाथे ना, ओला कम रेट देथे। रेजा मतलब ठीक से रेट भी नहीं मिले। ऐसे मतलब कोई 8 से 6 तक समय रखथे, कौन महिला वैसने काम कर सकती? ऐसे मतलब कोई छत्तीसगढ़िया मजदूर जावत हे, हाँ। त ओला वही काम ला करवा के कम कम पैसा दिही, अउ कोई बिहारी आही, कोई अउ बाहर के आही, तो ओमन ला वही काम करा के ज्यादा पैसा देथे। ज्यादा रेट देथे, बाहर से आए बिहारी ओमन ला, अउ महिला मन ला भी कम रेट देथे। अउ इहाँ के पढ़े लिखे कोई जात तेन बस ला रखत हे, वैसे आदमी मन ला कोई रखत नहीं कंपनी में। तो अइसना गाँव की स्थिति में कैसे होही? ये अच्छा बात नो है भाई, ठीक नहीं लगत हे। हाँ। अउ हमरे गाँव पानी जात हे, चार पाँच प्लांट रहितिस तेनो नहीं, 25 प्लांट हे। 125 प्लांट। 125। अउ गाँव के कुछ भी काम नहीं करवा सकत तो का है? ऐसे गाँव के विकास तको नहीं होवत हे, गाँव के विकास होवत ही नहीं होवत, उद्योग आए से नहीं होवत। कोई विकास नहीं है। 125 खाली तुम्हला मारे के काम करत हे मन। लास्ट साल 2024 में गेट ला, इंटेक वेल ला, पंप हाउस ला बंद करे रहिस हे। हाँ, हाँ। फिर ओमा हमर विधायक महोदय भी आए रहिस हे। हाँ, हाँ। ओकर सामने कहे रहिस हे कि हर एक एक प्लांट में एक एक झन ला नौकरी देबो कहिके। आज विधायक महोदय के पता नहीं है। ऐसे। कम से कम शोर संदेश लेना चाहिए कि भाई, हाँ। ओकर आगू में झूठा आश्वासन देके चल दिस हे महेश कक्कड़ ह, तो काय बोल सकथन हमन गाँव वाला? काकर से उम्मीद रखबो जब हमर क्षेत्रीय विधायक ह हमर मन के ऊपर ध्यान नहीं दिस त? सही बात है। ये देखो, लिखित में दे हे वो। ऐसे तो अभी तक जो लिखित में दे रहिस हे, जो मांग के बात करे रहिस हे, तो कुछ नहीं करिस कंपनी वाला। करे अभी तक, कुछ नहीं करे। रोड में लाइट लगाहूँ कहे, लाइट कहाँ लगे, जा देख लो अभी तो, चलो साथ में दिखा दूँ मैं। एक ठो लाइट नहीं लगे, बस खंभा ल गड़ा दे, लाइट के पता नहीं है। मतलब बहुत भयंकर स्थिति है, बहुत बुरा हाल है यहाँ का। हाँ, बुरा हाल है, तभे तो आज विरोध के स्वर गूंजत गा। विधायक तो यहाँ तो देखे नहीं आवे गा, ऐसे स्थिति है। हाँ। कई बार रोड मन बर ये हो गए बोला तो रोड मन बर भी आवेदन देवा देवा है, का लेकिन रोड मन बर, मतलब रोड खराब है पूरा? रोड पूरा खराब है, अभी नदी पूरा जर्जर हो गया। और कई बार हादसा भी हो गया गिर गिर के, लेकिन हाँ। रोड पर भी आवेदन उवेदन देवा है, लेकिन वो कुछ करबे नहीं करत है। यहाँ तक आश्वासन बस दे देते हैं, होगा कहिके, लेकिन होबे नहीं करत कुछ। ठीक। तो ये मुरेठी गांव के लोगन मन हे अउ ये बताए गिस कि ये जो पानी है, ये पानी जो है 125 उद्योग ले जाथे यहाँ पानी ह, अउ वहाँ के जो केमिकल है, वहाँ के जो पूरा उपयोग करे हुए पानी है, वो ये में आथे अउ यही में लोगन मन ह निस्तारी करे मजबूर है। गंदगी ल देखव, कतरा भयंकर टाइप के गंदगी है, यही ला लोगन मन ह नहाए में उपयोग करथे अउ बहुत ज़्यादा गंध आथे एमे से, इतना गंध है कि ये बता पाना मुश्किल है। ओकर बाद भी, मतलब, राजधानी रायपुर से लगे हुए है मुरेठी गांव, बहुत ज़्यादा दूर नहीं है, मुश्किल से रायपुर से 20 से 30 किलोमीटर में है। और ओकर बाद भी एमन अतना समस्या से पिछले 5 से 10 साल से जूझत हे, आज तक एकर समस्या के, गांव वाला मन के समस्या के निदान नहीं होए हे। और एमन के कहना है कि यदि एक सप्ताह के भीतर में कंपनी वाला मन ह ये गंदगी ला साफ नहीं करही, यही स्थिति बने रही, तो हमन जो है, हमर जो पंप हाउस है, जहाँ से पानी जाथे जतना इंडस्ट्री में, ओला बंद कर देबो। ओकर बाद जो है, जो करना है करही, एकर मन के कहना है। अब देखो आने वाला समय में का होथे, ओला भी मैं दिखाए के कोशिश करूँ तुमन ला।